सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू सियाचिन स्थित बेस कैंप के कैलन दौरा। एक पेड़ माय के नाम के तहत देश भर में लगावल गेल 80 करोड़ पेड़। देश देशांतर मगहिया दलान अपन 176वां ऑनलाइन कार्यक्रम में साहित्य आउ राजनीति विषय पर परिचर्चा के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी आउ संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। मथुरा के मंदिर में अब प्रसादी में पंचमेवा आउ मिश्री मिलत। बिहार में जिला व सत्र जज अब कहलतन प्रधान जिला व सत्र न्यायाधीश। नेता अशोक चौधरी के जदयू बनैलक राष्ट्रीय महासचिव। बिहार में स्मार्ट मीटर लगावे पर राजद कर रहल हे विरोध। कांग्रेस भी चलावत एकर खिलाफ जन आंदोलन। उन्हें ऊर्जा मंत्री विजेंद्र यादव कहलन कि 50 लाख उपभोक्ता के स्मार्ट मीटर पर है भरोसा। आज विश्वास मत हासिल कर सका है दिल्ली के सरकार। बंगाल में बिहारी छात्र के पिटाई के वीडियो हो रहा है वायरल। सियासी उबाल तेज। इजराइल लेबनान पर हमला करे से साफ कर गेल इनकार। लग्जमबर्ग पहुंचलन पोप फ्रांसिस। रूसी मिसाइल कीव पर कैलक लश्तरीय हमला। भारत नेपाल के बीच चलावल जाए रेल। परैया थाना के चेथरियापुर में चोर के गोली से रमेश पासवान हो गलन घायल। उनका गोली सीधे सीना में लगल। गया जी में रोज बड़ी संख्या में जुट रहलन है पिंड दानी। शर्मा बाजार से गायब युवती सभे के पुलिस पटना से बरामद कैलक। और अब कुछ खेल के समाचार। बांग्लादेश के खिलाफ दोसर का टेस्ट मैच आज से कानपुर में, बाकी टेस्ट पर बारिश के साया मडरा रहा है। 16 बच्छर के उम्र में जैक पोर्ट आर्सेनल से खेलतन, जे होतन सबला युवा फुटबॉल खिलाड़ी। गया के तीरंदाज 3 गो गोल्ड समेत 6 गो पदक झारखंड के जमशेदपुर में जीतलन। अंडर 19 क्रिकेट में भारत ऑस्ट्रेलिया के 7 रन से हरा के क्लीन स्वीप कर दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज भी बिहार के कैकन जिला में बरस सका है पानी। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।